दादी, बैठ जा, बैठ जा। बेटा, मैं तो बीमार रहूं सूं, अर तेरे याणी तो छोरी सै, हैं? अर ब्याह कराणो पड़ेगो तने, अर कुण तेरे घर बांधेगो? याणी छोरी सै, और करिए ब्याह, टाल मत करिए। अब घर में होती तो वा फट देणी करके देती। हम किसने कह दी बेटा, मेरो भी घणो जी बड़ा है। और तू ब्याह करा दिए, मेरा आगे ही करेगी जिसमें भी देख ली। ठीक है। हैं? और छोरी ने वो पाड़ेगी तेरी ने। याणो तू भी, तेरी की उम्र कट जाएगी भाई, ब्याह कराए बिना कुण टूक देगो? के बेरा किसी आओगी दादी? ना, अच्छी आवेगी, अच्छी आवेगी, बहू अच्छी आवेगी, तने आज कहूँ, चिंता मत करा तू, आराम तै रह। और जाऊँ सूं मैं तई, चाय पाणी होती तो प्या देती, किसने कह दी? ठीक सै दादी। हाँ, और तू आराम तै रहिए। या मेरी बेटी, प्रीति नाम है इसका। अरे बेटा, यह है तेरी माँ। मेरी माँ तो कोनी। अरे तेरी माँ है यार। कोनी। अरे तेरी माँ है बेटा यार। मेरी माँ तो मर गई। बेटा मर गई नहीं, या तो नई माँ है तेरी। मेरी माँ तो कोनी, तो कोनी। मैं तो प्रीति मान्या कर बाद में तू मेरी ने। कोनी पापा जी, मेरी माँ या। मैं तेरे नहीं इसे मारूंगा। के करो, बालक है। बालक सै। मान जाएगी, बालक सै। बाकी तू इसकी बात का बुरा ना मानिए। बालक सै, ज्ञान तो सै कोनी। सुधर जाएगी, इतना मैं गारंटी दूंगा छोरी की। ना मन्ने बेरा इसी थारी सी मेरी है, मैं आप संभालूंगी। तेरे पे यार उम्मीद सै। बस तू अपनी छोरी बना के राखी। चिंता ना करो तुम, थारी सी मेरी छोरी। चल फिर। चल। प्रीति बेटा, प्रीति, प्रीति बेटा। के सै? खड़ी हो ले बेटा, स्कूल में कोनी जाना तन्ने, कितना टाइम हो रहा है? के स्कूल, स्कूल लगाई, मैं अपना चली जाऊंगी, तन्ने के हट सै? तो दूध पी लिया? मैं कोनी पीऊँ, इस दूध ने ले जाना, मैं बगा के मारूंगी। और बात सुन ले, मेरी माँ बनने की कोशिश ना करे, बनेगी मेरी माँ। प्रीति बेटा, रोटी खा ले। मन्ने भूख कोनी। खा ले बेटा, लेट आओगी स्कूल में तो। मन्ने कह दी भूख कोनी। मैं छोटा मोटा टूक खा ले। मन्ने कह दी तो भूख कोनी तो कोनी। लासी पी ले तो थोड़ी बहुत। मन्ने भूख कोनी। भूख नहीं बेटा, लासी पी ले थोड़ी, लेट आओगी। जा तू। के बात सुनी कोनी? के सोचे है? तन्ने बोलूं हूँ। के सोचे है? घर की याद आ रही के? ना, इसी तो कोई बात कोनी। तो के बात होगी और बता, कोई दुख साड़े किसी प्रकार का? दुख तो कोनी, बस मैं प्रीति के बारे में सोचूं हूँ। प्रीति के बारे में? हाँ, मैं एक अच्छी माँ कोनी बन पाई के। एक माँ कोनी बन पाई तू? के बात है? कि मैं तो आई हूँ ना, उस दिन तो वा प्रीति है ना, अपनी बेटी। या उल्टी बोलने लग रही है। उल्टी बोले है? वो तो यार, या मेरे भी सिर पर चढ़े है। बाकी एक काम कर ल्यां। के? मैं इस छोरी ने बाहर ने पढ़न खातर भेज दूं। न्यू बताओ, मन्ने थोड़े दिन होए आई ने, मेरा ही जी ना लागे तो थारा कुकर लाग जाओ उस बिना? जी तो छोरी बिना कोन लागे, या बात तो सच है। तो और इलाज तो कोनी। कोई ना, थम चिंता ना करो, तो समझाऊंगी मैं। देख ले भाई, तेरे समझ में आंदी हो, देख ले, ना तो और मैं तो इब के बताऊं, मन्ने तो बेरा भी कोनी के कहनी, छोरी के मार दूं तो ठीक कोन लागे। लोग कह देंगे माँ मर गई और छोरी के मारे है। ना, चलो कोई ना, बालक है, मैं समझाऊंगी उसने। देख ले, बाकी है ना, मेरी छोरी दिल की बुरी कोनी, बस थोड़ा सा चिड़चिड़ापन हो रहा है। इसकी माँ ने घणे दिन होए मरी ने, इब्बे तो मरी है, हैं? और तन्ने भी एक महीना आई ने, मान जाएगी धीरे धीरे, मन्ने लागे है मान जाएगी। ना तो फिर आखिरी हथियार फिर स्कूल में बाहर ने भेजण का सही। ना, न्यू क्यों करो, समझाऊंगी मैं उसने। चलो देख ले, समझा ले। प्रीति। नमस्ते आंटी। नमस्ते बेटा। प्रीति कित है? प्रीति भीतर बेटा, क्या काम था? मैं उसके साथ पढ़ूँ, कुछ काम था। ठीक है बेटा, भीतर है। प्रीति, तू तो पढ़ाई पे लाग रही सै। हाँ, आजा। आज क्यूकर आणा होया? मैं तेरे एसएस की किताब लेण आई हूँ। मैं उस एसएस का ही करूँ थी। तू स्कूल में न्यू कह थी मन्ने कर लिया। मैं तो न्यू करूँ थी। रह रहा थोड़ा। अच्छा। अच्छा, तू भी करेगी? हाँ। रह तो कर ले। वो हो गया तेरा? मास्टर ने प्रोजेक्ट बताए थे। वो तो हो गया, बस यू ही रह रहा है। मेरा भी थोड़ा प्रोजेक्ट रह रहा है, वो कर लेंगे। आयो, तेरा काम तो पूरा कोनी हो रहा, पहला तो कर लिया करती, इब क्यों हो रहा है? के बताऊं बेबे? क्या हो गया? ये लुगाई आ रही ना, इन्ने मेरा दिमाग खराब कर रखा। या तेरी मम्मी? कौन मम्मी? मन्ने तो बढ़िया लागे सै। तन्ने बढ़िया लागे है, मेरा जीना हराम कर रखा है ना। तू बता के करूं? सौतेलियां का तो होए है। फिल्मां में नहीं देख्या करां, नाटकां में सौतेली माँ तो सौतेली ही रहे हैं। वाही तो आ रही है सौतेली। तू मन्ने एक बात बता। के? मैं के करूँ? जो तन्ने प्यारा लागे ना, उस तै बता। देखो, पापा तै बताऊँ तो मेरी सुणै कोनी, मामा तै बतानी पड़ेगी। हाँ, तो तेरे मामा तै ही बता। हाँ, चल तू न्यू कर, ले जा किताब, कर लिए काम अपना। ठीक सै। मामा तै करूँगी बात। ठीक है, ठीक है। ठीक सै। हेलो, नमस्ते मामा जी। नमस्ते। ठीक हो? हाँ ठीक, तू सुना? मैं तो कोनी ठीक हूँ। के बात होगी? जो म्हारे घर ना आ रही है। कौन माँ, तेरी मम्मी? मेरी मम्मी कोनी वा। बेटा, न्यू निकाल। ना मामा जी, आप एक बार घर ना आ जाओ, जब बताऊंगी सारी बात। अच्छा, फोन पे कोनी बताओ? अहं। तो कल आ जाऊँ फिर मैं? ना, आज आना तो आज आना है। ओहो। जल्दी आओ आप। चलो ठीक सै, तो मैं काम छोड़ के फिर आना है तो फिर हाँ, आऊँगा। ठीक, ठीक है, कर दो। ठीक है बेटा। मामा जी नमस्ते। नमस्ते। अरे ना बैठो। तो? भीतर चलो। मामा जी, हाँ भाई। आप जिस बात खातर बुलाए थे ना, वो बात भीतर बताऊंगा। चलो। मामा जी, आज तो बहुत लेट हो गए। भाई, के करे, काम में ही करना रहा। अच्छा। लो तो पानी पी लो। ले पानी। ये बता भाई, के बात थी? मामा जी, जिब तै या लुगाई आई ना, मेरा जीना हराम कर रखे ने। के बात हुई? बात के होती मामा जी? हर बात में टोका टाकी कर रहे हैं। किम बात कोनी बेटा, या भी तो तेरी माँ है। तेरे भलाई खातर तो रोका टाकी कर दी होगी। हाँ, तन्ने रेह दी सेह दी हो, तन्ने मारा पीटी कर दी हो, तन्ने किम चीज ना लेके देन दी हो, तो मन्ने बता। ना मामा जी, इसी बात तो कोनी, बस मन्ने अच्छी कोनी लगती। अच्छा, तो मन्ने के करना चाहिए भाई? इसा काम कर दो ना मामा जी, या म्हारे घर में ही नहीं रहे। अच्छा। ले भैया, एक दवाई पड़ी थी, ये आज काम में आएगी। न्यू करिए, एक ढक्कन सवेरे, एक ढक्कन शाम ने पानी के साथ में दे दिए। ठीक। और मीठी बोलिए, उसने बेरा नहीं लगना चाहिए। अच्छा। एक महीना में या जो तेरी मम्मी है ना, अपने आप पे खत्म हो जाएगी। ठीक है, इब मैं चालूं आगे अगले गांव में दवाई सप्लाई करने। नहीं, चाय नहीं बेटा, बाहर हो। ठीक है। बाय मामा जी। ठीक है, बाय। ओ बेटे, ये मेरा बाटे। पापा जी, मैं कोई सेकंड I. Second I है? हाँ। तू तो फर्स्ट आया करती, ये तो क्या हो गया? मेरा कौन है, क्या हो गया? ना बेटा, पढ़ाई करा कर, पढ़ाई में ध्यान दिया कर, हैं? लो, चाय पी लो, गरमा गरम। हाँ, चाय ले आ, बैठ जा। हाँ, हाँ, पापा जी, मम्मी ने आज एंडी चा बना रखी है। अच्छा बेटा, तन्ने बढ़िया लगी चा? हाँ। अच्छा, पी ले तू। फिलहाल तो मेरी बेटी खुश सी दिखा रही है। लो मम्मी जी, ठंडा। ठंडा? हाँ। तन्ने पी लिया बेटा ठंडा? मेरा धरा लो, आप भी पी लो। लो मम्मी, पकौड़े खा लो। पकौड़े? हाँ। बनाने हैं बेटा पकौड़े? हाँ मम्मी जी। आपको पैर में दर्द हो रहा है? हाँ बेटा, पैर में दर्द हो रहा है मेरा। एक काम कर, तू भी खा ले। ना, मैं तो बाद में खा लूंगी, आप खा लो पहला। मैं काम जा रहा हूँ। ठीक है बेटा। मम्मी जी, कड़े दर्द हो रहा है? बेटा, और दर्द हो रहा है। उरे? हाँ। आ जाओ तो आपको टूक मुश्किल। ना बेटा, क्यों दुखी हो रहा है? रहने दे। आ जाओ। रहने दे बेटा। आ जाओ। ले, पकौड़े तो खा ले तू। ना, आप भी खा लो। ना, ना, ना। क्या बात है बेटा, खा ले। ना, मैं बाद में खा लूंगी। छोरी तो मानना कोनी। आराम कर ले बेटा। मैं कर लूंगी मम्मी। घणी देर होगी बेटा, तन्ने लागे लागे, आराम कर ले। आराम कर ले बेटा। खड़ी हो ले ना। आराम से तो किमें है? हाँ। ले खड़ी हो। गोली गाली ली थी के? हाँ, ली थी। गोली गाली ले लिया कर टाइम पर, ले। मामा। हाँ बेटा। मेरी मम्मी की ठीक होने की दवाई दे दे। बैठ दे बेटी। ना। अच्छी लगे? हाँ, एक माँ तो खुद दूसरी को नहीं होना चाहिए। ठीक हो जाएगी बेटा। और वो जो दवाई दे के गया था ना बेटा मैं, वो उसकी भूख लगने की दवाई थी बेटा। हाँ, ठीक हो जाएगी, चिंता ना करो। वैसे बुखार होगा। चल, चल देखांगे, बुखार होगा। सुंदर, न्यू किस तरह अचानक है? बस आ गए थे जी, मिलने खातर भाणजी तै। और अच्छा। ठीक सै? ठीक है भाई। और घर परिवार? सब बढ़िया जी। अच्छा। बाकी इसका किमें हो थोड़ी रहा है, नॉर्मल सा बुखार है यार। हाँ, मैं ये बताऊं था यार, वो ही घबरा है। कच्चा कच्चा मन कर रही है। हाँ, वो ही घबरा रही है पागल। ठीक हो जाएगी, नॉर्मल बुखार है बेटा। और मैं लिया था, दवाई लिया था मैं। कोई बात नहीं। इसी को खास बात कोनी, तब बेरा है, आजकल मौसम ही ऐसा चल रहा है। हाँ, ये मौसम चेंज हो रहा है ना, इसकी वजह से। हाँ। ये बता बेटा, और कोई दिक्कत है? ना मामा जी। बस तो अपना आराम से रहे, ठीक है? मैं चलूँ? अच्छा जी, चलूँ मैं। हाँ, ठीक है। चाय पानी? ना, बस चाय पानी। ठीक है बेबे। टाटा मामा जी। टाटा बेटा। मुझे आपकी आसन है। मैं तो थोड़ा चुप ही बन जाऊँ। मम्मी जी, मन्ने माफ कर दो। बेटा, माँ तो माँ ए होवे है, पर माँ कद बालक कद नाराज ना होया करे। सारे दर्शकां ने विजय राज प्रोडक्शन की तरफ से राम राम। हमने इस कहानी में यो दिखाया है, सारी सौतेली माँ एक सी कोनी होंदी, बुरी हो उड़े आच्छी भी हो। थमने थारी बेटी प्रीति की या कहानी किसी लागी, जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणवी।